आही ॾिसनो पियो वो जवाब ॾींदे नांग पियो कखे चाचरा चाचा पालनी एक गाल चवाए मटिया न कीअं लॻंदई ए कान लॻंदी मटिया मूंखे गुजारो तो एरियूं फेरियूं करी तूं खणी ॻाल्हि चिपी कर पियो तूं चो छो पे रेडी करे छॾियई ए नको अॻ में तूं पंहिंजी हो त चाचा पालनी ॻाल्हि असल में हीअं आहे तव्हां न चाचा न आउं को अबो न आहियां सिया तूं पंहिंजी चा मां को खोटो ई थियो चाचरा ए ख़बर आहे ख़बर हूंदी कक जेतिरी वधाए जबल जहिड़ी बणाई थी ए चङो हाणे कमु कर किल्म खणी ॿीहर रसा असली सारी कोन्हे चुगुल बि काराट जी हो अथसि ऐं नड़ ऐं गोए बि ॾिसजांसि एॾे चङो पुॼे न त जिल्म खे ॿीहर साओ करे अचो चइबो त तंबाक बि कारो विझां ऐं टांडो बि कंडीअ जो हुजे अॼु ईअं त कर पोइ त मज़ो अची वेंदो अंकल त बादशाह पोइ तरी छा कजे सहणो थो पवे ओ पीतलड़ो चरूड़ो खणी हुसलिया गाए ढोण गाए मिड़ी गा बोछड़ो यद दुधीरो यूंदो थियो अध दुधीरो ऊंधो थियो रे अध दुधीरो ऊंधो थियो मुंहिंजो पिरी त समूरो थियो गा बोछड़ो गाए मिड़ी अध दुधीरो यूंदो थियो हल छोरा चाचा पालनी गीता जो तक हवाने हवाने ए वाह पुत्र वाह ए वाह भोगे वाह ए अॼु त आसमान भेड़ो करे छॾियो अथई ये वाकई जे बादशाह हुजां न अलाए छा दान में ॾेई छॾिया आहिनि चाचा पालनी हाणे बि तोड़ कहिड़ी कम थी आहे अरे दोरा ए वो तो गुजार तूं ॾी इन लेलण नो दालण सवा ॿियो पाण वटि आहे बि छा मारू चाचा तोड़ मारू जो आहे इनर लजा ए तो के शर्म में ना आयो हां ए तू बुढ़ी भी न हुए एड़ा उगरा ओरी दे ए तो के कक्क में न संजो चाचा पालनी आवाज कयो तो चिट्ठी ए मुंहिंजो सब कुछ अवां जो आहे जे मारी असां मुंहिंजो पल हटकियो त घर जातो बि थींदुसि ऐं न ये भिटी जी भिटी इन भिट में रांधि पियो ए शर्म कर शर्म ए मारी ला एड़ा अल्फाज तो के सुवन कोन था ए तो के खबर पे आहे तुम्हारी खेत जो खीर पीतल आ ए बियो त तू असा जो संगीड़ो भी किथे ही एडो कोसो नथी चाचा पालनी एडो कोसो नथी कोई भी खेत को मारी जे लायक थोड़ी आ पैसे खुरण सां अवां जो लाया असे मूंखे ई पंहिंजो संगीड़ो ॼाण अरे बेहुदा एड़ी ॻाल्हि कंदे तोखे शर्म बि न आयो हां तो खोटो थी हां एॾे खेत ऐं मारी जी मंगनी करे न बि हुजे हा न त बि तोखे असां की न करिया हा ऐं ॿुध बेहुदा आईंदा अहिड़ा उघरा कर न और न त हां ए वध में वध घर मां धिकार छॾ न इहे न चाचा पालणी पर आया ॾाढो औखो जे मारी मुंहिंजी बनी नथी तूं बे औलाद मरंदे जे मारी ए मारीअ जो नालो न खण
कमज़ाते ए मारी नालो अथई सच्चाईअ जो। चाचा पालणी न ए मारी नालो अथई मोहब्बत जो। अॼु आयो पिया ॾिठो थी। हा मारी नालो आहे मोहब्बत जो, पर उहा मोहब्बत जेका धरती ऐं कुड़ में लाइ हुजे। अमी मारीअ खां पुछी ॾिसो अच्छा करा धारा थींदा पियो। जे मारीअ खुदो जवाब न त पोइ सवाल ई पैदा नथो थिए। वो त पाण ई पधरो कंदी त मां फोक सां बस अरे वधीक बड़क तो न मां कतेरनि ऐं लोयारनि खे काढींदुसि ऐं उन्हनि अॻियां सोगंद ॾेई मारीअ खां पुछंदुसि। पोइ जेको फ़ैसिलो आयो असां ॿिन्ही खे क़बूल हूंदो। सवाल ई पैदा नथो थिए त हूअ मूंखां सवाइ कुझु बि न सोचे। ऐं चाचा पालणी ए मारवी सिंधु नारी आहे जे ख़ामोश रही त हाका सम्झजांइ। उन वटि हौसलो आहे हौसलो। उहा पाण ई चिटो कंदी पियो त पोइ उहो मुंहिंजे ई हक़ में हूंदो न पियो। ओ मारी ए मारी ए खेरत आहे ए सुख में तो सदी ओ पई किता करी ए मुंह तो हेॾां त अच। ए जुगो भेड़ी थिया थी रुको एतरी धीरे से धर ते हे तो बकरो छंडे वेठा। मारे दी किथे आए बाबा आओ मैंने सपने में लेवड़ा की धार आया। मारे दी हेॾां त अच। बस बाबा हिकड़ो मंडड़ो धालड़ो सीरियस बाबा खुदा तेरी आए माजरा जो बंदूक को वही ए बाबा ए मना खणी कितना करी थन मारे दी तू भोग मारियो सच्ची देव तो मां लाखने के जानी मानी भीतर चोरी है नथी इहा ॻाल्हि कान्हे हुन उतो थिए त बस बस बाबा आऊं ॼाणी वयस गुनाह से घटन वारी ॻाल्हि वरजाई हूंदई। नथी हुन चयो थे त छाई पवे भोग मारे किला कयूंगी त मां पर बाबा आऊं छो ॿुधायां मता शर्म ते नियामत वारी घड़ीअ जी ॻाल्हि ई न हुजे। चरी तूं पंहिंजा पिता पधरा न कर मुंहिंजी ॻाल्हि धीरज ॾेई ॿुध। बाबा आऊं छा ॿुधां भोग मारियो कूड़ो आहे हुन कूड़ पचारियो हूंदो। बाबा आऊं को बि अहिड़ो कचो कमु न आहे कयो जेके बि दंगा जा कम थिया सभु भोग आहिनि। मूं जातो मूं जातो पए त भोग कूड़ो ऐं लालची आहे। बिल्कुलु सोन जहिड़ो सच बाबा धरतीअ कसम। मारी धीअ कुको खणी गागर मञा पीउ खे खीरो ते ॾे ऐं पुनीअ मां दुख बि कढी ॾेसि। आओ अम्मा यार बाबा भोग नज़र के छा पयो तो जल्दी ॿुधाए त कल पवे। हुन उतो पए त मारीअ खे उते वेठे संदसि पचार आहे
छा छा मां ने भोग मारे जी बचार ए बाबा तू चल तू मुखा भोग कया है न त शर्त में रखी पए त खते रह न लोयार लॻियां मारवी भोग खे पंहिंजो कांध कोठी दी बाबा इन भोग मारे जा दोला न कढिया न मां भी पालनी थी थी न सदाईंदस आओ जाना पियो तो भोग बटाकू पियो हणे कर खणे तने भोग मारे खलला सेणियां जोड़ी कर चङो हाणे चङो भोग के फोफलार जाए ए मारी दुख दे दुख भर तो के वाड़ के ले ढिंगरे नहीं आना है भोग वागो तो कंचोर थी पियो आओ कमजोर ए आओ कमजोर किथे आया आओ त जुका वठी आवां जी हुकुम जो गुलाम आया गुलाम ए ॾिस असां तोखे धनार कोन था दूं जीअं मारवी असांजी औलाद आहे न उहे तूं बि असांजी औलाद आहे तूं कमु न कंदे त ढोकरो पालणी कंदो इहो ई त चाचा पालणी पियो सुझायां त जल्दी मारवीअ जा हथ मेंदी रता घर ताऊं बि अवां जे घर में घोट थिया कोई घरू कित पाण पियो कंदो ॿियो लजल था जे नीपाज न हुजी हा न त तुंहिंजो जनम कारो करे छॾिया हा अरे हेॾे कांयर तो कूड़ छो पियो तो त मारी तोखे थी पचारे अभी मुझे साम्हूं ए मारी खां पुछी त ॾिसो अरे बेसुरा छा पियो वरती हां तुझे तकारे गदर के पेट में सिधराए छॾाए नर लजा मुझे नाक लाने में तो शर्म की ना आयो इस मारवी अगर तो सन लाऊं न लदम न तो पोइ छा आहे अरे पे के रे तू मैं मांगी ढेर कल्ला उना दे ए तो माते ढंग जा नीरू भी चंगा हो गए तो लाए असां वटा दाणो पानी पूरो थी वियो हाणे जेतिरो जल्दी थी सघई पंहिंजा पेर चाखड़े पकड़ देखो रे साहब देखो गुम मारी लाए अरे मारी भोग लाए आए आऊं तो वञा पियो पर अमी भी कन न खोले ॿुधी छॾियो जे मारी भूंगरे न पढ़ाई त पोइ शायद बस बस हाणे मारवी त छा मारीअ जी जुती बि तुंहिंजे हथ खां उतमा इहो सिधो आवाज़ है त हसराईंदो तेरा के वड़ कया सही बम्बर के भेड़े थियण जो को न को कारण अवश्य हूंदो अंबेर के जे उन करे भेड़े थियो ये का लोक लखमा थी अवा जिला हिक चित है सुबह समाचार जो ठाला दो तो पांजो सुञापियो ई न आ को भालवा जो खटेरो भालवा त दूर आहे चओ कहिड़ी चित्र ॻाल्हि आहे त खिलीअ में छुड़ाया सुठो थींदो चओ सफ़ा अकेला ई मलीर जे उन ॻोठ भालवा जिते आउं रहंदो हुयुसि उतां जो मालदार खसेरो पालणी रहे जंहिंजे घर में मूरते मां मारवी आहे सच पच पुछी त झुकी सिध नज़र झुकी हिन चित्र ॻाल्हि करण जो कारण मालिक आउं त बालक पिण मां भिटकियल आहियां त मुंहिंजे मुझसे प्यास गजाए
वे कसेरा मुखे वा इंद्री जींदा मालिक त हुननि त मूंखे बि आची पर आउं कर भटकियल इंसान एॾी जोबन जमाल वारी छोकिरी किथे राह कंदो वे एॾा कम कर राजा भेड़े करियां कुझु ॿुधींद असांजे मन में मना मचाए छॾियो अथई सिज कनी निकिरण खां अवली असीं पालवा लाइ उथंदासीं मालिक आउं त उन ॾाढो खोटो आहियां पर बि अलाह तौर करियो राज पतो ॾींदो बाक़ी आउं पाण ई ॼाणी मालिक जेका आवाज़ बनता अरे
जल्दी भी अचे अवे पीछे ओ संजा मैं कितने रही हुई है अच्छा थी मामी ए चमो इन जल्दी भी करे ये अच्छा थी धीरज धर अमल आई अरे कथे तुझे वड़ा ए छापियो बड़बड़ करी आओ इतनी भोरी भी की ना आया जो समझी की न सगा हां बालवा कितना दूर आ बुढ़ी मोसे की तो भालवा भी कौन तो सुनाने लगे तो हवा से खत्म क्या कैसे हवा से ही तो बिना याद भला बालनी कितने मिलेंगे पी आए मुझे पालड़ी हाँ भी आया मुझे मारी हेलो ताऊ भी ताकि मिला पर काज क्यों जो मोबाइल बुधा चार जो चल तेरे आदाओं प्यास तो आए मुझे प्यास है हुआ गाल कर देखा बस ले सिद्ध तो निमान नवाज आए ओए कितने गद पानी तक पिया ए चंगो हाँ बट रोग ए बस हाय वो बुधाए तू कह रहा कि मुझे बाबा ने ये कैसे क्यों हाँ उमर आया तोखे हासिल करण लाइ आयो तूं मूंसां हल पालड़ी पाणे पोतो थींदो तो जड़ा हज़ारे उमर अचनि पर मारी सिवा खेत जे जो कंहिंजी बि की न थींदी तूं गोल न कर मां पंहिंजी पूरी जागीर तुंहिंजे पीउ जे नाले करे छॾींदुसि ऐं तुंहिंजी वस्तीअ खे विस्तां बणाए छॾींदुसि तूं असली पट राणी थी रहंदी आऊं तेज दयाणी आहियां खेत का पलो अटके रखम तूं घर मुझे बहुत समान आहियां तोखे तुंहिंजी शान ऐं वक़्त जो सानियो असांजी इश्क में सिंगेरियूं न अटकाए लोक लखा थींदी असां मेरनि हाफ थींदासीं ॾिस मारे आऊं कहीं दूरों आयो आहियां अगर इनकार कई तो जबरदस्ती से रुकाए मूंखे अचने में आऊं सारी साथ थी मिले बच्चे मुसा तुम्हारी चल मूंखे बच्चे मुसा बाबा संजो अरे मैं तो ना बैठा हूं क्या है अम्मा बाबू मुसा अम्मा बाबा आऊं तुम्हारी चल मूंखे आओ तो हल मुसा न आऊं तो दिया